करी किसी नदी से बुद्धि अभिर मृत्यु पर रक्त मुका जाई अर्जुन मोहरी पछरे कौन करी के घड़े जी के हाँ मु चली जी मो पिता निकट चली गले निर्पद अर्जुन मते आउ न पारिबो मारी जय सप्तरथी मिशी बधिच पुत्र कुमोहर पुत्र सब छुई करिछि प्रतिज्ञा अर्जुन सूर्य अस्त पूर्वरु निश्चय बद्ध करिबि मूर्ख जय अर्जुन छाड़ी दियो पथ मोर अर्जुन छाड़ी दियो पथ मोर जय रथ छाड़ी दे मोते पथ रे वीर पार कर जोड़ी मांगे क्षमा करी तोर चरण रथ रे वीर पार्थ लक्षण ভিতরতে ধরো অভিবধি অছু যাও नेशमधि ब्याज ये हिरो नक्षत्र रे जय ग्रथ रघुवीर धर्म कर अर्जुन करम कलंकर चन तुई कलंकर चन तुई क्षत्रिय महत जोड़ुती हस्त सृष्टि होइब प्रलय तुमे करिछ न्याय नेशमधि ब्याज ये हिरो नक्षत्र रे जय ग्रथ वाक्य नहीं प्रयोजन उठा तर अस्त्र हो जाऊ शक्तिर परीक्षा प्रस्तुत जय धर्मराजंकर जय धर्मराजंकर अट्रे धाई मोहर पछरे अकाय रथ क्रमर रासिला मेदेने छत चेष्टा कल मध्य नट रथ के पर रक्षा करिबी जीवन मोहर हां हां जीवन मोहर अर्जुन सप्तरथी मिशी बधिच पुत्र कुमोहर पुत्र सब छुई करिछि प्रतिज्ञा अर्जुन निश्चय बद्ध करिबि कर्ण कर्ण एडे हिलोचन होलाय समर पलुरे कर्ण एडे हिलोचन होलाय समर पलुरे सप्तरथी मिशी शिशु पुत्र होलाय युद्ध बखिलरे देलो मते कोसण रचना ही कहे तो दण देलो मते कोसण मु आज निरस्त अर्जुन
ଅର୍ଜୁନ ତୁ ମତେ ଛାଡ଼ି ଦେ। କେଉଁଠି ଥିଲା ତୋର ସେଇ ଧର୍ମ ନୀତି ଜ୍ଞାନ? ଅର୍ଜୁନ ଶିଶୁପୁତ୍ର ଅଭିମନ୍ୟୁ ମାଗିଥିଲା ଅସ୍ତ୍ର ଖଣ୍ଡେ, ଦେଇଥିଲୁ କର୍ଣ୍ଣ? ଅର୍ଜୁନ ଦେଇଥିଲୁ? ଅର୍ଜୁନ ଆଜି ତୁ ମରିବୁ କର୍ଣ୍ଣ। ଅର୍ଜୁନ জয় ধর্মরাজঙ্কর, জয় ধর্মরাজঙ্কর, জয় ধর্মরাজঙ্কর। গলুরে পামর দোষা তর্ণ তর্ণ করিথছে খচুছে মৌরণ ক্ষেত্র মধ্যে ঠেলছে ছু পামর বাহরিয় সম্মুখে মহর স্বর্গ মর্তীয় পাতাল এমনি পুরে লুছিলে মধ্য ন ছাড়িব এ বীর ভীমসেন বীর ভীমসেন এই লুচিলে চিত হয়ে যায় পামর দোষা আর অপেক্ষা করো। কেহি রখিবেনি ভীমর কবল, কেহি রখিবেনি। দেখো ভাই লুচি লুচি ধই যায় তমর দোষা বহুদিনর প্রতীক্ষা আজি মু করিবি পূরণ। না রে ভীমসেন, নিষ্ঠুর হৃদয় বদ্ধ করিছু অনেক রক্তর সম্পর্ক কৌরব বাহিনী। ভাই ভীমসেন কথা মান মোর ভাই, যাও না তু রণাঙ্গনে হইল রাক্ষস। কে মতে করেছি রাক্ষস? কে করেছি নিষ্ঠুর তো প্রতি উলগ্ন? আউ কে করেছি সেদিন শিশু পুত্র অভিমন্যু বধ? প্রিয়া গোপতির উলগ্ন বেড়ে যে করুণ মর্জনা শিশু পুত্র অভিমন্যুକୁ ସତରତି ମିଶି ବଧ କଲା ବେଳେ ଯେଉଁ ଆକୁଳ ଜାତର ତୁମେ କ'ଣ ଶୁଣି ନଥିଲ ଭାଇ? ସବୁ ଶୁଣିଛି ରେ ଭୀମସେନ। କାହିଁକି ରହିଲ ନୀରବ? ସୃଷ୍ଟି କଳ ନାହିଁ ପ୍ରଳୟ ଝଙ୍କାର। ଭାଜି ଶତ୍ରୁ କ୍ରନ୍ଦନ ଶୁଣି କଥା ଲାଗେ ତୁମ୍ଭର ବଚନ। ନ ମାନିବି ଆଜି କାହାର ବଚନ। ଉଚ୍ଛ କରି ପାପି ଦୁଃଶାସନ ତାହାରି ରକ୍ତରେ ରାନ୍ଧିବି ଦ୍ରୌପଦୀର କେଶ। না ভীমসেন ମୋ କଥା ମାନ, ମୋ କଥା ମାନ ଭାଇ। ତୁ ଯାଅ ନା ରଣାଙ୍ଗନେ। ଭାଇ ଭୀମସେନ ମୋ କଥା ମାନ ଭୀମସେନ। ଛାଡ଼ି ଦିଅ ଭାଇ। ନା ରେ ଭୀମସେନ ତତେ ଆଜି ମୁଁ ଜମା ଛାଡ଼ିବିନି। ମୋ ପଥ ତୁମେ ଛାଡ଼ି ଦିଅ। ତତେ ଆଜି ମୁଁ ଜମା ଛାଡ଼ିବିନି। ଛାଡ଼ି ଦିଅ ଭାଇ, ଦିଅ ଭାଇ। ଜମା ଛାଡ଼ିବିନି। ମୋ ପଥ ତୁମେ ଛାଡ଼ି ଦିଅ।